लगता है हो गया। नहीं, नहीं, दूसरा चीज़ में क्लिक हो गया। हेलो। Go live. Hello. Hello. Hello, मेंदरा लक्की रई? हेलो। हेलो, क्या सुनाई दे रहा है? हेलो, मेंदरा लक्की रई होले कमेंट नना जरा। थोड़ा देर देरी से आ रहा है। मेंदरी रई सर। जोहार सर, कितना बजे लाइव हो? हेलो। हेलो। सॉरी, क्षमा ननके, एसन नेटवर्क के प्रॉब्लम मल्ला, एसन असल कत्था ईद रई कि अक्कुन एंग्है गुसन लाइन खूब खंडरा लक्की रई एंग्है। एकदम बेड़ा चिचका चिचकन 7:30 बजे ती ननोन, आ बेड़ा हूँ खंडरा केरा लाइन, अक्कुन नना हेलकन, अक्कुन हूँ फिर लाइन खंडरा केरा, काना बरना। नेटवर्क एसन प्रॉब्लम मल्ला। दिक्कत ईद रई एंग्है संगे ईद रई कि एन राँची नू हूँ रअदन, राँची ती बहरी हूँ रअदन एन। तो राँची नू रअदन होले एंगा कोई दिक्कत मल्ला एंगा। राँची के बहरी का बारी रअदन एन, एन्देरगे कि एंगा नलख हूँ नन्ना मनी, ड्यूटी हूँ नन्ना मनी। और ड्यूटी के बेड़ा एकासे करी अइय्या ती दिम बेड़ा ओथरदन एन। तो एन हुरमी प्रयास नंजकन, एन हुरमी ट्रायल नंजकन, एरकन कि एकासे एकासे ननोन, इसन हूँ हनी यूट्यूब लाइव नू नना बेद्दकन, असन हूँ नंजकन। तो एरा लक्कादन कि एका ऐप एंगा बढ़िया मनो। तो ओन्टा इदिगे एन एरकन उपाय ओथरकादन एन कि गूगल मीट रई, जे गूगल गे दिम रई ओन्टा गूगल मीट, अइय्या नू क्लास होना एंगा गे सेब्बा मनो। एन्देरगे कि अगर लाइन खंडराओ केरा, तो जुक्की डेटा नू हूँ क्लास मना ओंगी। तो एन्ने लेखा एन होरमर ती बिनती नन्दन कि नीम निंग्है निंग्है जे रई कि हने तैयोर चर एंग्है गुसन इदा ईमेल आईडी होले हूँ या फिर एंग्है गुसन बरो कालो, होले मनो कालो एंग्है गुसन। ठीक रई? क्या हुआ? अरे यार, इतना प्रॉब्लम होगा इसमें। चलरआ लक्की रई? यहाँ आपका मोबाइल भी अथी हो गया है, कैमरा ऑफ हो गया। क्लिक ओके, कैमरा, हाँ, अब चलिए। बरआ तो लक्की रई। कैमरा नू बरई। ये क्या है? क्रोम ओपन 426 with Chrome, link with Chrome. अदिनम बाचा अद मना लक्की रई, कनेक्टेड रई। तो इदी करने एन्ने लेखा दिम बआ लक्कादन एन। मेंदरा लक्की रई मेना लोहा, एन अक्कुन एन्दरा फिर से इदी में वीडियो कमोन। एंगा ओन्टा ओन्टा कत्था रई, एन जे जेएसएससी के सिलेबस ईरका रअदन एन, आ सिलेबस बचताना टोड़ना के लिए एन एंग्है तरती ओन्टा सिलेबस कमचकादन कि एकासे एकासे स्टेप बाय स्टेप निमन एन तेंगते कालोन एन। तो इदी करने चड्डे एन बआ लक्कादन कि निमा गे ओन्टा ई अक्कुन एन लिंक चिचिकलोन एन होरमर अगला वीडियो नू, या फिर निमा गे एन ओन्टा ईमेल आईडी नोट नना लोहा होरमर कि ई ईमेल आईडी नू होरमर निंग्है निंग्है जे रई मोबाइल नंबर, व्हाट्सएप आबो नंबर, अरा हनी निंग्है नामे, ई बग्गे बस तइया चार, अरा आ ईमेल आईडी, गूगल मीट गे आईडी तइके, एका हनी गूगल आईडी, गूगल गे ईमेल आईडी, अदिन एन हनी गूगल मीट ती लिंक ननोन चिओन एन। तो आ बेड़ा नू एन्दरा मनो कि जैसे ही एंग्है क्लास गे बेड़ा मनो, एन निमा गे ईमेल ननोन चिओन कि हाँ, इय्या नू बरके, ई बजे ती एंग्है क्लास मनो, होले नीम होरमर इय्या नू चले बरके। एन्देरगे कि अइय्या नू बग्गे डेटा गे जरूरत मल्ला। अगर एन इसन मला हूँ रओन एन राँची नू, राँची ती बहरी हूँ रओन, होले एंगा एन आराम से सेब्बा ती एन हनी क्लास ले होने निमा गे। ओन्टा ओन्टा कत्था तेंगा गे ले मनो कालो। तो एंग्है ईमेल आईडी रई pankajsirclassroom@gmail.com। एन तइया चिआ लक्कादन। इया नू हूँ। होरमर मेना लक्कादर, ई जे अक्कुन ईमेल आईडी एन तइकादन एन इया नू, ई pankajsirclassroom@gmail.com। इया नू नीम होरमर निंग्हा निंग्हा ईमेल आईडी चिचिकला। आ गूगल गे हनी इदिन तइके, एन्देर कि इदिन नन्ना ती एंगा गूगल मीट नू क्लास होआ गे एंगा सेब्बा मनो कालो। होले इया नू एंगा निकिर एक्सेप्ट नना गे जरूरत मल्ला, एन होरमर गे ईमेल आईडी आ ग्रुप नू सजोन चिओन, are accept Honey ननोन चिओन। अदिगे एकासे का बेर एंगा क्लास मनो, एन निमन ईमेल ननोन चिओन एन। ईमेल एकासे ननोन चिओन, अन्ने लेखा दिम नीम अइया नू चले बरके। अरा अद एकासे अगर हनी व्यवस्था मनी काली, रिकॉर्डेड क्लास मनी काली अदिगी, होले अदिन एन ख़ोख़ा नू यूट्यूब नू अपलोड ननोन चिओन। तो एन्ने लेखा हूँ मना ओंगी। लेकिन इदी गारंटी मल चिआ ओंगोन कि हाँ, गूगल मीट नू जे क्लास मनो, अदिगे रिकॉर्डिंग एन सजोन दिचोन। लेकिन एंगा प्रयास रओ कि मना काला एन्ने लेखा। ठीक रई। तो एन्ने लेखा निमा गे इया नू क्लास होआ गे एंगा सेब्बा मनो। तो नीम इया नू बरआ ओंगदर गूगल मीट नू। तो गूगल मीट एकासे एकासे नन्ना रई, नीम अख़दर होले कोड़े रई, मला अख़दर तो नीम हनी यूट्यूब नू एरके लके, इया नू बग्गे एन्दरा हूँ नलख मल्ला, निमा गे गूगल मीट हनी निंग्हा मोबाइल नू मनो, आ मोबाइल नू ऐप नू मनो अदिन इंस्टॉल नना लहो। इंस्टॉल नना दरा एका बारी हनी एन तइयोन एन निमा गे जे इदिगी लिंक तइयोन एन गूगल एंग्है क्लास गी, अइया नू आ बेड़ा नू कालके दरा क्लास नू लिंक ननके, फिर ज्वाइन क्लासरूम नू चले बरके। नीम असन एंग्है क्लासरूम नू अंड़सोर कालोर। आ क्लासरूम नू अंड़सोर कालोर, आ बारी निम्हा माइकन ऑफ ननके चिके। बस इदे मगे बिनती ननोन, होरमत तंग्हा तंग्हा माइकन आ बारी ऑफ ननोर चिओर। अगर बेड़ा मंजा एन राँची नू रहचकन, हुरमी ची कोड़े कोड़े मंजा, होले एन या हनी यूट्यूब लाइव नू एन क्लास होते रओन एन। ठीक रई, इन्ना एरा लक्कादन ढेर बग्गे डिस्टर्बेंस मना लक्की रई, लाइन हूँ काला और बरा लक्की रई, एरदन एन। निमा गे असरा रई, निमा गे और एन्दरा के मेन्ना रई, होले नीम कमेंट नना ओंगदर। अरा एंग्है जे चैनल रई, निमा गे जे भी चीज मेन्ना रई, एकासे हूँ मेन्ना रई कुँड़ुख़ पत्त नू, नीम कमेंट नन्ते रआ। इदी ती एंगा ढेर बग्गे आइडिया ख़क्खरी काली, कि एंगा एन्देर एन्देर नन्ना अक्कुन रई, ढेर बग्गे बग्गे एन हनी नोट डाउन नन्ते काला लक्कादन, इदी नन्ते काला लक्कादन, अरा घोखा लक्कादन, कि एकासे एकासे के बेड़ा ख़क्खरते कालो, अन्ने अन्ने एन इया नू नलख नन्ते कालोन एन। एरा अक्कुन अक्कुन निकर की कमेंट बरचकी रई। No receiving of video, maintain smooth search buffering problem. Error, YouTube is not receiving enough video to maintain smooth. इतना क्लास नन्ना पढ़ा नू दिम मना लगी एन्ने लेखा। और उल्ला तो चलरआ लगी बढ़िया। रिस्टार्ट मारे कंप्यूटर बंद की जाना। ईन एरंदन स्ट्रीम। उर्मी ला कोड़े चलरआ लगी, इन्ना दिम एकासे मना लगी रई। हटा दीजिए, लाइव से हटा दीजिए। असन। चलो।